आईनाज़ ठाणे कंदासीं दाद लिगारी जो गुड़ सिजावल लिगारी में अणॼातल जवाबदारनि जो ॻोठाणे अकबर लिगारी जे घर ते हमिलो कयो वियो आहे। ख़बर सां शेयर कंदा हलूं। अहम ख़बर आहे, हथियारबंद नींगरी आसमा लिगारी खे अगवा करे विया आहिनि। अगवा जी NC कटराई आहे, इहो चवणु आहे वारसनि जो। ख़बर सां शेयर कंदा हलूं। अहम ख़बर आहे, दाद लिगारी पुलिस अगवा जे इल्ज़ाम हेठि आयल नौजवान रियाज़ लिगारी जे घर ते चढ़ाई करे 7 मेहूं 8 बकरियूं ऐं ट्रैक्टर काहे ॾख हवाले करे छॾियो आहे। तव्हांखे आगाह कंदा हलूं। अहम ख़बर आहे, दाद लिगारी मां गुड़ सिजावल लिगारी में अणॼातल जवाबदारनि ॻोठाणे अकबर लिगारी जे घर ते हमिलो कयो आहे। तफ़सील मालूम कंदासीं अमजद लिगारी खां। जी अमजद। जी बिल्कुल, मां खे ॿुधाईंदो हलां त दाद लिगारी जो ॻोठ सिजावल लिगारी है, जितां गुज़िरियल राति 13 साला नींगरी आसमा दी अकबर लिगारी खे मुबैना तौर अगवा कयो वियो आहे। नींगरी जे वारसनि SSP अकबर लिगारी जो चवणु हो त बिरादरी जो नौजवान रियाज़ पुट महबूब लिगारी मुंहिंजी मासूम 13 साला धीउ आसमा लिगारी खे साथियुनि सां गॾिजी घर ते हमिलो करे ज़बरदस्ती हथियारनि जे ज़ोर ते अगवा करे खणी वियो आहे। उनजो चवणु हो त मूं पुलिस खे इतला कयो आहे, पुलिस कार्रवाई भी कई आहे, पर इन वक़्त ताईं जवाबदार घर में न हुजण करे को भी गिरफ़्तार न थी सघियो आहे। होॾां पुलिस इतला मिलंदे ई अगवा जे इल्ज़ाम हेठि आयल नौजवान रियाज़ लिगारी जे घर ते चढ़ाई कई आहे, जिते जवाबदार न हुआ। जवाबदार रियाज़ लिगारी जे घर में बीठल छुपायो माल, जंहिंमें 7 मेहूं 8 बकरियूं ऐं 1 ट्रैक्टर भी पुलिस पंहिंजी तहवील में वरितो आहे। ऐं दाद लिगारी थाणे ते अगवा जे इल्ज़ाम हेठि आयल रियाज़ लिगारी ऐं उनजे भाउ गुल हसन मथां अगवा जी रिपोर्ट कोन दर्ज कराई वई आहे। तॾहिं हिन मामले ते पुलिस सां राब्तो कयो वियो त दाद लिगारी पुलिस जो ड्यूटी ऑफिसर आफ़ताब लिगारी जो चवणु हो त वारसनि जी निशानदेही मुताबिक़ इतला मिलंदे ई नींगरी जे अगवा जे इल्ज़ाम हेठि आयल नौजवान रियाज़ लिगारी जे घर ते छापो हयो आहे, जिते को भी जवाबदार न हुयो। वधीक गिरफ़्तारी लाइ छापा जारी आहिनि ऐं नारी खे बाज़ियाब भी करायो वेंदो। होॾां वधीक कार्रवाई लाइ जेको आहे उहो असांजा छापा जारी आहिनि। ॿिए तरफ़ खे इहो बि ॿुधाईंदो हलां त इलाइक़े में इहे बि चइबोल आहिनि त नारी आसमा लिगारी पंहिंजी रज़ा ख़ुशी सां पसंदि जे पढ़ण लाइ नौजवान रियाज़ लिगारी सां घरां निकिरी वई आहे। जी महिरबानी अव्हां जी आगाह करण लाइ।